आज वीर बिरसा मुंडा के 123वां शहादत दिवस के उपलक्ष्य में कुमारग्राम अलीपुरद्वार कुमारग्राम हेमागुड़ी में आज जय बिरसा मुंडा उलगुलान बटले एगो भव्य कार्यक्रम का आयोजन करल जाए और ये कार्यक्रम का शुरुआत एगो रैली के माध्यम से करल जाते। जय बिरसा मुंडा उलगुलान बटले रैली करल जाते कुमारग्राम में, कुमारग्राम हेमागुड़ी में, जहाँ अलग अलग जगह से यहाँ काफ़ी ज़्यादा आदमी मना है, आदिवासी समाज के आदमी मना है और एकत्रित होके ये कार्यक्रम, ये रैली में यहाँ सहभागी हुए हैं और भव्य रीति से यहाँ रैली करत है। तो आगे और भी बहुत सारा कार्यक्रम है और वो सब कार्यक्रम में बनल रह के जुड़ल रहा प्राइम सादरी से। आहो बिरसा मुंडा का है जन्म तुहारा। बाबा तोरा फिरे। तो यह उ जगह है कि जहाँ ये कार्यक्रम का आयोजन करल जाए है। वीर बिरसा मुंडा का शहादत दिवस कुमारग्राम कर हेमागुड़ी में आयोजन करल जाए और हमरे देखते भव्य रीति से यहाँ कार्यक्रम का आयोजन करल जाए और स्टेज कर साथ में यहाँ काफ़ी ज़्यादा आदमी मने यहाँ भरपूर रीति से जे जितना कोई भी रैली में गए, रैली से आई के आज ई कार्यक्रम में यहाँ सहभागी हो हैं। और एक साथ ही बहुत यहाँ जितना मेहमान मन भी आए रहा है, ऐसे ऐसे बहुत सारा आदमी मन आज यहाँ उपस्थित रहा है और ये कार्यक्रम कर आयोजन करल जाए और फूल माला अर्पण करते हुए कार्यक्रम को चलाल जाते हैं। तो आवा हमरे मने जानो यहाँ के आयोजक कमेटी के साथ में जे कार्यक्रम जे के चलाल जाते, ये कार्यक्रम के आयोजन करल जाए, एक मकसद और साथ ही साथ समाज के का संदेश देवे के चाहे ना। आज हम इनकर दिवंगत नेता, गोटा भारतवर्ष कर कहना चाहिए, वीर बिरसा मुंडा कर आज उनकर पुण्यतिथि, आज उनकर आज मृत्यु दिवस। ये मृत्यु दिवस कर उपलक्ष्य में आज यहाँ कुमारग्राम पूरा ब्लॉक में आज यहाँ ओकर स्मरण में आज यहाँ एक स्मरण सभा नियर यहाँ आयोजन करल है। हम इनकर एक कमेटी आदिवासी क्लब कर द्वारा आज यहाँ अनुष्ठान रही है। ये कार्यक्रम बहुत कम ही हम देखे के लिए मिलेला। वीर बिरसा मुंडा कर जन्म जयंती तो प्राय सभी जगह हम मनाइला, लेकिन उकर पुण्यतिथि पर ऐसा जमायत सम्मिलित बहुत कमे होइला। तो एज क्लब कर जितना भी सदस्य हैं, सबके हम हार्दिक अभिनंदन, जोहार जनाइल, जय धर्म जनाइल कि एज इतना सुंदर प्रोग्राम आज हम इनकर वीर बिरसा मुंडा, एक आदिवासी दिवंगत नेता, हम इनकर बीच में रहलें, आज उकर स्मरण में आज ये मृत्यु दिवस का पालन करल जाते। ये क्लब के मैं बहुत बहुत धन्यवाद जाना थी और इस कार्यक्रम के अंतर्गत हम इनकर जो समाज है, समाज के आगे बढ़े कर व वीर बिरसा मुंडा कर उदाहरण स्वरूप हम इन आगे बढ़े कर पर चेष्टा करब, एकरे आज संदेश यहाँ हम इनकर कुछ समाज सेवक मन है से मन यहाँ वक्तव्य में रखबें। आइज हमनी के जय बिरसा मुंडा उलगुलान के कुमारग्राम ब्लॉक कमिटी से हमनी आयोजन कर रही। आइज 123तम बिरसा मुंडा के शहीद दिवस, शहादत दिवस इके हाइज हमनी मनाए लगिन। कुमारग्राम के जितना ओली गुली अगुआल पिछुआल समाज सेवी भाई बहन मन के और हमनी के समाज प्रेमिक आयो बाबा मन के बोलाई के हमनी वीर बिरसा मुंडा के जे जाल जंगल जमीन लड़ के जहराइच हमार लगिन शहीद हुई है, से शहीद बिरसा मुंडा के शहीद रूपे शेकार मल्लोदान कारेक लगिन आज हमनी कुमारग्राम ब्लॉक के कईक ठो ब्लॉक से मिल के आज हमनी ई प्रोग्राम के मना थी। प्रोग्राम रहे काले बोला जाएंगे। सबसे पहले मीडिया के सभी साथी मन के उलगुलान जोहार जनाते हुए आज भगवान वीर बिरसा मुंडा के 123वां पुण्यतिथि के उपलक्ष्य में आज हमने मन एक रैली के आयोजन कर रही, जे रैली हेमागुड़ी चौपती से लेकर चेंगमारी के बिरसा मुंडा स्टीचू तक गिली। वहाँ हमने मन माला दान करके फिर आपस आए के हमरे मन के रेखन यहाँ जितना भी दूर दूर से आवल सब अतिथि मन, मेहमान मन और जितना भी समाज के लगिन काम करत हैं, सब आज हमरे मन के भगवान वीर बिरसा मुंडा के मृत्यु दिवस के उपलक्ष्य में आज सब जमा हो के अपन भगवान वीर बिरसा मुंडा के ऊपरे माला दान करके हमरे मन के आज के इस कार्य कर्मसूची आज हमरे मन संपन्न कर ली। एखन हमरे मन के साथ में जितना भी हमनी मन के ऑर्गेनाइज कमेटी आली कुमारग्राम ब्लॉक कमेटी ऑर्गेनाइज कर रहलक, आज जितना भी दूर दूर से आवल सबके ताहे दिल से धन्यवाद देबो। आज बिरसा मुंडा, भगवान वीर बिरसा मुंडा के 123वां पुण्यतिथि के उपलक्ष्य में आज हमरे मन सब पूरा आदिवासी समाज जाने सकली कि जे आज बिरसा मुंडा का रहे, बिरसा मुंडा का कह रहलक से इस हिस्टोरी हमरे मन सबकर सामने रखते हुए आज जे भगवान वीर बिरसा मुंडा की याद कर ली। आज पूरा आदिवासी समाज जानेला भगवान वीर बिरसा मुंडा के। यह हमने मन इस कार्यक्रम के माध्यम से समाज के ये मैसेज दे। कहाँ कहाँ से आए रहे हैं आप? आज के इस कार्यक्रम में हमने के अलीपुर द्वार ब्लॉक ब्लॉक कर माने कर फालाकाटा ब्लॉक, कालचिनी, मादारीहाट, कुमारग्राम ब्लॉक, अलीपुरद्वार ब्लॉक, प्रत्येक ब्लॉक से आवल आज जितना भी अतिथि मेहमान मन के सबके ताहे दिल से हार्दिक अभिनंदन और जितना आवे के लगिन धन्यवाद जनात। मोर नाम किशोर कुजूर, जय बिरसा मुंडा उलगुलान कर फाउंडर प्रेसिडेंट।